वेलकम टू एवरीवन। बर्तमान आसतु आज क्लास आम जोग्राफी बा भूगोलर आउ केतेगुड़ी प्रश्न एवं तार उत्तर आलोचना करवा। पूर्व क्लास गुड़िकर जोग्राफी आम कि प्रश्न और उत्तर आलोचना करूँ प्लेलिस्ट रही। बर्तमान आसतु आउ केतेगुड़ी प्रश्न और उत्तर आलोचना करवा। विशेषकर देखा गले यही क्लास आपर समस्त प्रकार पाठ्यक्रम ता सहित आम राज्य सरकार केंद्र सरकार द्वारा प्रचलित होता विभिन्न प्रकार प्रवेशिका और निजुक्तिमूलक परीक्षा जो कि भूगोलर क्वेश्चन आसी से समस्त परीक्षा यही क्लास टी उपयोगी अटे। चलते बर्तमान यही क्लास टी को आलोचना करवा। जदि बर्तमान चैनल टी सब्सक्राइब करना सब्सक्राइब करना। प्रश्न नंबर 223 उभय गोलार्धर 60 ରୁ 70 डिग्री समाक्षरेखा सृष्टि होता लघुचाप वलय को कौन कहुए? तो यही 60 ରୁ 70 डिग्री समाक्षरेखा मध्य सृष्टि होता लघुचाप वलय को उपमेरु मंडलीय लघुचाप वलय कहुए। उत्तर भारत में प्रवाहित लू क्यों वायु प्रवाह श्रेणी अंतर्भुक्त? उत्तर भारत में प्रवाहित लू स्थानीय वायु श्रेणी वायु प्रवाह श्रेणी अंतर्भुक्त अटे। केउठारे वायुमंडल चाप सबुठारु अधिक? समुद्र पतन रे, अर्थात जो शिखर रही है तले समुद्र रही है तो ये वायुर चाप अधिक थाए। तेणुक समुद्र पतन रे वायुर चाप सबुठारु अधिक थाए। बात्यावर्त क्यों श्रेणी वायु प्रवाह? बात्यावर्त आकस्मिक वायु प्रवाह, अर्थात जो बात्या आसी जाए आकस्मिक भाव में ताहा कौन आमर बात्यावर्त। यह आमर आकस्मिक वायु प्रवाह अटे। केउठारे वायुमंडल चाप सबुठारु अधिक? समुद्र पतन रे वायुमंडल चाप सबुठारु अधिक देखा जाए। बात्यावर्त क्यों श्रेणी वायु प्रवाह? बात्यावर्त आकस्मिक श्रेणी वायु प्रवाह अटे। निम्नोक्त लक्षण मान मध्य बात्यावर्तर लक्षण कौटा? धीर वायु प्रवाह और प्रबल वर्षा नुहे, आकाश निर्मल भल पाग नुहे। बात्यावर्त जोटा आकस्मिक भाव में सांगे सांगे आसे। बात्यावर्त कहले बात्या आम बुझुचे आमर साधारण ओडिया भाषा। प्रबल बेगर वायु प्रवाह अल्प वर्षा ना, अल्प वर्षा हुए नहीं, बहुत वर्षा होता है बात्यावर्त। प्रबल बेगर वायु प्रवाह और भीषण वर्षा। बात्यावर्त कहले बात्याटा को आपण माने बुझी था मन रखि। निम्नोक्त केउं अंचल वायु सर्वदा तलु ऊपर को उठू थाए? विषुव अंचल। विषुव अंचल वायु सर्वदा तलु ऊपर को उठू थाए कहीं जो विषुव अंचल थाए उत्तप्त थाए तो वायु तलु सब ऊपर को उठू थाए। मेरु मंडलीय गुरुचाप अंचल उपमेरु लघुचाप वलय आड़ को प्रवाहित वायुर नाम मेरु वायु। अर्थात मेरु अंचल गुरुचाप अंचल को, अर्थात जो पृथ्वी गोलक रहा ये हूँ मेरु अंचल। मेरु अंचल को उपमेरु लघुचाप अंचल को जो वायु प्रवाहित हुए ताको मेरु वायु कहुए। वायुर गतिर वेग क्यों यंत्र द्वारा मपा जाए? एनीमोमीटर यंत्र द्वारा मपा जाए। वायु प्रवाह दिग मापिया क्यों यंत्र व्यवहार करा जाए? विंड वैन व्यवहार करा जाए। पृथ्वीर बड़ बड़ मरुभूमि क्यों चाप वलय देखा जाए? उपक्रांतीय गुरुचाप वलय। अर्थात सब मरुभूमि गुड़िक उपक्रांतीय गुरुचाप वलय देखा जाए। परवर्ती प्रश्न देखिबा। वर्ष सारा नियमित भाव निर्दिष्ट पथ में बहुतवा वायु को कौन कह जाए? वायु को आयन वायु कहुए। क्योंटी नियत वायु प्रवाह अंतर्भुक्त नुहे? उत्तर पूर्व आयन वायु अंतर्भुक्त अटे, दक्षिण पूर्व अंतर्गत अटे, प्रबल पश्चिम वायु अंतर्गत अटे, किंतु उत्तर पूर्व मौसुमी वायुटा नियत वायु प्रवाह अंतर्भुक्त नुहे। खरा दिन में उत्तर भारत प्रभावित उष्ण सूक्ष्म धूलिपूर्ण वायु को कौन कह जाए? लू कहुए। यही भाव में आम ओडिशार जोटा प्रभावित होता है पूर्व भारत में ताको काल बैशाखी कहुए। उत्तर भारत में चिनको कहुए। रॉकी पर्वतमाला जो वायु प्रभावित होता है ताको कौन कहुए? ताको चिनको कहुए। उत्तर भारत में लू कहुए और पूर्व भारत में काल बैशाखी कहुए। उत्तर गोलार्धर पश्चिम वायु दक्षिण गोलार्ध पर खूब जोर से बहु था जदि उत्तर गोलार्धर अधिक जलभाग था। यदि उत्तर गोलार्धर जलभाग था ताहले वायुटा बहुत बही था कहीं भारत जो देखी ये वायु आसे मौसुमी वायु बहुत जोर बहे कहीं ये जलभाग अधिक थी। एपटे बंगोपसागर, ये भारत महासागर, ये आरब सागर रही। निम्नलिखित क्यों वायु प्रवाह अन्य तीनोटी ठार भिन्न? देखिए कौन वायु प्रभाव अन्य तीन ठार भिन्न? मौसुमी वायु, पश्चिम वायु, मेरु वायु, किंतु आयन वायु यहीटा अलग। लघुचाप किपरि सृष्टि हुए? ना वायुर उत्ताप वृद्धि घटिले। तो वायुर उत्ताप गोटे जगह वायु अच्छी उत्ताप हेले से वायु ऊपर को उठी जाए तार स्थान पूरण करने चतुर्पार्श्वर वायु धसई पशे सेमती गोटे आ गोटे सहित बाड़े हो जाए सेमती ए स्थान पूरण करने ए स्थान सब वायु आसे तो गोटे एमती घूरी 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 लघुचाप सृष्टि होता है।
এই ବାୟୁ ପ୍ରବାହ ପାଇଁକି ହିଁ ଆମର ଯେଉଁ ବାତ୍ୟା ଥାଏ, ମୌସୁମୀ ଥାଏ, ସେସବୁ ପ୍ରବାହିତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ସଂଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଥିଓରି କ୍ଲାସ୍ରେ କମ୍ପ୍ଲିଟଲି ଆମେ ସେ ସମ୍ବନ୍ଧରେ ପଢ଼ିବା। ଆମ ଦେଶରେ ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ ପ୍ରବାହିତ ବାୟୁ କ'ଣ? ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ। ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଦକ୍ଷିଣ ଆଉ ପଶ୍ଚିମ, ତେଣୁକରି ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ ମିଶିକିରି ଆମ ଦେଶରେ ପ୍ରବାହିତ ହୋଇଥାଏ। ନିମ୍ନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀର ଭୂମିରୂପ? ମହାଦେଶ। ମହାଦେଶ ହେଉଛି ଭୂମିରୂପ, ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀର ଭୂମିରୂପ। ମହାଦେଶ, ମହାସାଗର ଆଉ ଗୋଟେ ମହାସାଗର ଯେଉଁ ସମତଳ, ଏ ତିନି ପ୍ରକାର ଭୂମିରୂପ ରହିଛି। ଆମ ଦେଶରେ ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ ପ୍ରବାହିତ ବାୟୁ ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ। ପୃଥିବୀର ବଡ଼ ବଡ଼ ମରୁଭୂମି ଗୁଡ଼ିକ କେଉଁ କେଉଁ ସମକ୍ଷରେଖା ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଅଞ୍ଚଳରେ ଦେଖାଯାଏ? ବଡ଼ ବଡ଼ ମରୁଭୂମି ଗୁଡ଼ିକ 25 ଡିଗ୍ରୀରୁ 35 ଡିଗ୍ରୀ ସମକ୍ଷରେଖା ମଧ୍ୟରେ ଦେଖାଯାଏ। ତାପରେ ଯେଉଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ତାପମାତ୍ରାରେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ କ୍ଷୁଦ୍ର କ୍ଷୁଦ୍ର ଜଳକଣାରେ ପରିଣତ ହୁଏ ତାହାକୁ ଶିଶିରାଙ୍କ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ଯେଉଁ ଯନ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ବାୟୁର ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ପରିମାଣ ମପାଯାଏ ତାହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ତାହାକୁ ହାଇଗ୍ରୋମିଟର କୁହାଯାଏ। ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁରେ ଚାପ ବଳୟ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଦିଗକୁ ଘୁଞ୍ଚିଯାଏ? ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁରେ ଚାପ ବଳୟ ଗୁଡ଼ିକ ଉତ୍ତର ଦିଗକୁ ଘୁଞ୍ଚି ଯାଇଥାଏ। ଆକାଶରେ ଯେପରି ମେଘ, ଭୂପୃଷ୍ଠରେ ସେହିପରି କ'ଣ? କୁହୁଡ଼ି ଥାଏ। କୌଣସି ସ୍ଥାନରେ ବାୟୁର ଆର୍ଦ୍ରତା ମୁଖ୍ୟତଃ କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ? ବାୟୁର ତାପମାତ୍ରା ଉପରେ। ତାପମାତ୍ରା ଅଧିକ ହେଲେ ଆର୍ଦ୍ରତା ଶୁଷ୍କ ରହିବ, ତାପମାତ୍ରା କମ୍ ରହିଲେ ଓଦା ଅଧିକ ରହିବ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ କାରଣଟି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ବାୟୁ ପ୍ରବାହକୁ ପ୍ରଭାବିତ କରେ? ଆବର୍ତ୍ତନ ଗତି, ଅର୍ଥାତ୍ ପୃଥିବୀର ଆବର୍ତ୍ତନ ଗତି ଯୋଗୁଁ ଦିନ ରାତି ହୁଏ, ଆଉ ତା ସହିତ ପୃଥିବୀ ସୂର୍ଯ୍ୟ ଚାରିପାଖରେ ଘୂରିବା ନେଇକରି, ପରିକ୍ରମଣ ଗତି ନେଇକରି ଋତୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଥାଏ। ଆବର୍ତ୍ତନ ଗତି ଯୋଗୁଁ ବାୟୁ ପ୍ରବାହ ମଧ୍ୟ ପ୍ରବାହିତ ହୋଇଥାଏ। କେଉଁ ସ୍ଥାନରେ ବାୟୁର ଆର୍ଦ୍ରତା ମୁଖ୍ୟତଃ କାହା ଉପରେ? କୌଣସି ସ୍ଥାନରେ ବାୟୁର ଆର୍ଦ୍ରତା କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ? ବାୟୁର ତାପମାତ୍ରା ଉପରେ। କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ? ବିଷୁବବୃତ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ। ପ୍ରବଳ ପଶ୍ଚିମ ବାୟୁ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଦିଗରୁ ବହେ? ପ୍ରବଳ ପଶ୍ଚିମ ବାୟୁ। ପ୍ରବଳ ପଶ୍ଚିମ ବାୟୁ କେଉଁ ଦିଗରୁ ବହେ? ନା ଆମର ପଶ୍ଚିମ ବାୟୁ ରହିଛି, ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ହେଉଛି ପଶ୍ଚିମ, ଏଇଟା ପୂର୍ବ, ଏଇଟା ଦକ୍ଷିଣ, ଏଇଟା ହେଉଛି ଉତ୍ତର। ପଶ୍ଚିମ ବାୟୁଟି କେଉଁଠୁ ବହେ? ଏ ଯେଉଁ ଆନ୍ସର ଅନୁସାରେ ଅଛି ଆମର ଯେଉଁ ଏଠୁ ଦେଖନ୍ତୁ ଉତ୍ତର ଆଉ ପୂର୍ବ ଅଛି, ଉତ୍ତର ପୂର୍ବରୁ ଏପଟକୁ ବହିଥାଏ, ଯାହାକୁ ପ୍ରବଳ ପଶ୍ଚିମ ବାୟୁ କୁହାଯାଇଥାଏ। ଆଉ ଏଠୁ ଗୋଟେ ପଶ୍ଚିମରୁ ଦକ୍ଷିଣ ଏପଟକୁ ଆସେ, ଏପଟ ମୌସୁମୀ ବାୟୁ। ଏଇଟା ଗୋଟେ ଦକ୍ଷିଣ ଆଉ ପଶ୍ଚିମ, ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମରୁ ଆସେ ମୌସୁମୀ ବାୟୁ। ବାୟୁ ଶୀତଳ ହେଲେ କ'ଣ ହୁଏ? ତାର ଘନତା ଆଉ ଓଜନ ବଢ଼ିଯାଏ। ଯେମିତି ବରଫଟା, ପାଣିଟା ବରଫ ହୋଇଗଲେ ଅଧିକ ଓଜନ ହୋଇଯାଏ ଆଉ ଜାଗା ଅଧିକ ନିଏ, ତେଣୁକରି ଯେମିତି ମାନେ ସେଇଭଳି ଭାବରେ ବାୟୁ ଶୀତଳ ହେଲେ କ'ଣ ହୁଏ? ନା ତାର ଘନତା ଓଜନ ବଢ଼ିଯାଏ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ବାୟୁରେ କମ୍ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ? ନା ମେରୁ ଅଞ୍ଚଳ। ମେରୁ ଅଞ୍ଚଳରେ ବାୟୁରେ କମ୍ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ। ନିମ୍ନୋକ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ବର୍ଷଣ ଅନ୍ତର୍ଗତ ନୁହେଁ? ବର୍ଷଣ କହିଲେ ଯେଉଁ ବର୍ଷା ହୋଇଥାଏ ଯେଉଁଟା, କେଉଁଟା ବର୍ଷଣ ଅନ୍ତର୍ଗତ ନୁହେଁ? ତୁଷାରପାତ ବର୍ଷା ହୋଇଥାଏ, ବର୍ଷା ହୋଇଥାଏ, କୁଆପଥର, ଶିଶିରଟା ଯେଉଁ କୁହୁଡ଼ି ପଡ଼େ, ତେଣୁକରି ଏଇଟା କୁହୁଡ଼ିଟା ମାନେ ଶିଶିର ଯେଉଁଟା ରହିଛି ଏହା ବର୍ଷଣ ଅନ୍ତର୍ଗତ ନୁହେଁ। କାହିଁକିନା ଇଏ କଚି ହୋଇକରି ପଡ଼େନି, ଏମିତି ବିନ୍ଦୁ ବିନ୍ଦୁ ହୋଇକରି ଗଛପତ୍ରରେ ପଡ଼େ, ତାକୁ ଆମେ ଅନୁଭବ କରୁନୁ ଯେ ଗୋଟେ ବର୍ଷା ହେଲା ବୋଲିକିରି। ବାଷ୍ପୀଭବନ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ? ତ ଭୂ ବିକିରଣ, ଅର୍ଥାତ୍ ପୃଥିବୀର ଯେଉଁ ବିକିରଣ ତାପମାତ୍ରା ହୋଇଥାଏ ତା ଉପରେ ବାଷ୍ପୀଭବନ ନିର୍ଭର କରିଥାଏ। ବାୟୁର ଚାପ କମ୍ ହେଲେ କ'ଣ ହୁଏ? ବାୟୁ ହାଲୁକା ହୋଇ ଉପରକୁ ଉଠିଯାଏ। ବାୟୁ ଉତ୍ତପ୍ତ ହେଲେ ହାଲୁକା ହୋଇକରି ଉପରକୁ ଉଠି ଯାଇଥାଏ। କେଉଁଠି ସବୁଠାରୁ ହାଲୁକା ସ୍ତର? ମହାସାଗରୀୟ ଭୂତକ, କୋର୍, ମାଣ୍ଟଲ। ମହାଦେଶୀୟ ଭୂତକ, ମହାଦେଶୀୟ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପ୍ଲେଟ୍ ଗୁଡ଼ିକ ରହିଛି, ସେଇଗୁଡ଼ା ସବୁଠାରୁ ହାଲୁକା ସ୍ତର ଅଟେ। ପର୍ବତରେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପପୂର୍ଣ୍ଣ ବାୟୁ ବାଧା ପାଇଲେ କ'ଣ ହୁଏ? ପ୍ରତିବାତ ପାର୍ଶ୍ୱରେ। କେଉଁଠାରେ ବର୍ଷା ହୁଏ? ନା ପ୍ରତିବାତ ପାର୍ଶ୍ୱରେ। ଏମିତି ଗୋଟେ ପର୍ବତ ଅଛି, ଜଳୀୟ ବାଷ୍ପପୂର୍ଣ୍ଣ ବାୟୁ ଆସିଲା, ଏଥିରେ ପିଟି ହୋଇଗଲା, ହେଲା କି, ପିଟି ହୋଇକରି ଏଇଠି ବର୍ଷା ହୋଇଯାଏ, ତେଣୁକରି ପ୍ରତିବାତ ପାର୍ଶ୍ୱରେ ତାହା ବର୍ଷା ହୋଇଯାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆମେ ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଘନୀଭବନ କହନ୍ତି? ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ତରଳ କିମ୍ବା କଠିନ ଅବସ୍ଥା ପ୍ରାପ୍ତ ହେବାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ଘନୀଭବନ କୁହାଯାଏ। ଯେତେବେଳେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପଟା ତାକୁ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥଣ୍ଡା ହେଲେ ତରଳ ହୁଏ, ତ ସେଇ ତରଳଟା ଅଧିକ ଥଣ୍ଡା ହୋଇଗଲେ କ'ଣ? ଜଳୀୟ ବାଷ୍ପଟା ତରଳ ବା ଥଣ୍ଡା ହେଲେ କ'ଣ? ପାଣି ହୋଇଯାଏ। ତାପରେ ମାନେ ଓଜନ ହୋଇକରି ଖସିଯାଏ, ପାଣି ହୁଏ। ତାର ପାଣି ହୋଇଗଲା ପରେ ଯେତେବେଳେ ତାକୁ କ'ଣ ହୁଏ? ଅଧିକ ଥଣ୍ଡା ହୁଏ, ବରଫ ହୋଇଯାଏ। ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ତରଳ କିମ୍ବା କଠିନ ଅବସ୍ଥା ପ୍ରାପ୍ତ ହେବା, ତ ଥଣ୍ଡା ହେଲେ କ'ଣ? ତାକୁ ଘନୀଭବନ କୁହାଯାଏ।
କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଘନୀଭବନ କୁହନ୍ତି? ନା ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ତରଳ କିମ୍ବା କଠିନ ଅବସ୍ଥା ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ, ଅର୍ଥାତ୍ ଥଣ୍ଡା ଅବସ୍ଥାକୁ ଆସିବା। ବାଷ୍ପୀଭବନର ବିପରୀତ ପ୍ରକ୍ରିୟାର ନାଁ କ'ଣ? ଘନୀଭବନ। ତାପରେ ଆମର ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି ପରିଚଳନ ବୃଷ୍ଟିପାତ ସାଧାରଣତଃ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ହୋଇଥାଏ? ଆମର ପରିଚଳନ ବୃଷ୍ଟିପାତ ସାଧାରଣତଃ ନିରକ୍ଷୀୟ ଅଞ୍ଚଳରେ ହୋଇଥାଏ। ବିଷୁବବୃତ୍ତଠାରେ ଅବସ୍ଥିତ କୌଣସି ସ୍ଥାନର ଅକ୍ଷାଂଶର ପରିମାଣ କେତେ? 0। ଏ ଯେଉଁ ବିଷୁବବୃତ୍ତ ରହିଛି, ବୃତ୍ତଟି ରହିଲା, ତାର ବିଷୁବରେଖା ଏଇ ବିଷୁବରେଖାରେ ଅବସ୍ଥିତ ଯେକୌଣସି ସ୍ଥାନ ତାର ଅକ୍ଷାଂଶଟା କେତେ? 0 ଡିଗ୍ରୀ ବୋଲିକିରି ଧରାଯିବ। ବାୟୁର ଆର୍ଦ୍ରତା କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ? ତାପମାତ୍ରା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। କୌଣସି ସ୍ଥାନର ଦ୍ରାଘିମା ଲେଖିବା ବେଳେ କେଉଁ ଦିଗ ଲେଖାଯାଏ? ପୂର୍ବ ବା ପଶ୍ଚିମ ଦିଗ ଲେଖାଯାଏ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁଟି ଆକାଶରୁ ଭୂପୃଷ୍ଠକୁ ପଡ଼େ? ତୁଷାର ପଡ଼େ। କିନ୍ତୁ କାକର, କୁହୁଡ଼ି, ତୁହିନ ଏସବୁ ବାୟୁମଣ୍ଡଳ ମଧ୍ୟରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ, ବାୟୁମଣ୍ଡଳ ସ୍ତର ମଧ୍ୟରେ। ତୁଷାରଟା ଆକାଶରୁ ଭୂପୃଷ୍ଠକୁ ପଡ଼େ। ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଥିବା ସମୁଦାୟ ଜଳର କେତେ ଭାଗ ମଧୁର ଭାଗ? 3 ଭାଗ ମଧୁର ଭାଗ। ବାୟୁରେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପର ଉପସ୍ଥିତି ସମ୍ବନ୍ଧରେ କେଉଁ ଉକ୍ତିଟି ଭୁଲ? ଏଗୁଡ଼ିକ ଆପଣ ଭଲସେ ପଢ଼ିବେ। କେଉଁ ଉକ୍ତିଟି ଦେଇଛି ଭୁଲ? ନିମ୍ନ ଅକ୍ଷାଂଶରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ, ଏଇଟା ଠିକ୍। ଉଚ୍ଚ ଅକ୍ଷାଂଶରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ, ଏଇଟା ଭୁଲ। ଶୀତକାଳ ଅପେକ୍ଷା ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ। ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ କାହିଁକିନା ଅଧିକ ବାଷ୍ପୀଭବନ ହୋଇଯାଏ, ଏଇଟା ଠିକ୍। ସମୁଦ୍ର ପତନରୁ ଅଧିକ ଉଚ୍ଚକୁ ଗଲେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ କମିଯାଏ, ଏଇଟା ଠିକ୍। ତେଣୁକରି ଏହାର ଉତ୍ତର ହେବ ଉଚ୍ଚ ଅକ୍ଷାଂଶରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ। ଜଳଭାଗ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠର କ୍ଷେତ୍ରଫଳର ପ୍ରାୟ କେତେ ଭାଗ ଅଧିକାର କରିଛି? ପ୍ରାୟ 71 ଭାଗ ଅଧିକାର କରିଛି। ଆଟାକାମା ମରୁଭୂମି ନିକଟରେ ଥିବା ସମୁଦ୍ରରେ କେଉଁ ସ୍ରୋତ ପ୍ରବାହିତ ହୁଏ? ଶୀତଳ ସ୍ରୋତ ପ୍ରବାହିତ ହୁଏ। ବାୟୁରେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପର ଉପସ୍ଥିତି ସମ୍ବନ୍ଧରେ କେଉଁ ଉକ୍ତିଟି ଠିକ୍? ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ଭଲସେ ଆପଣ ପଢ଼ିକିରି ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ। ଉଚ୍ଚ ଅକ୍ଷାଂଶରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ, ଏଇଟା ଭୁଲ। କମ୍ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ ଉଚ୍ଚ ଅକ୍ଷାଂଶରେ। ଶୀତକାଳ ଅପେକ୍ଷା ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ ବାୟୁରେ କମ୍ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ? ନା, ଗ୍ରୀଷ୍ମକାଳରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ, ଅଧିକ ଯେହେତୁ ବାଷ୍ପୀଭବନ ହୋଇଥାଏ। ନିମ୍ନ ଅକ୍ଷାଂଶରେ ବାୟୁରେ ଅଧିକ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ଥାଏ, ଏଇଟା ଠିକ୍। ସମୁଦ୍ର ପତନରୁ ଉଚ୍ଚକୁ ଗଲେ ବାୟୁରେ ଜଳୀୟ ବାଷ୍ପର ପରିମାଣ ବଢ଼ିଯାଏ? ନା, ଏଇଟା ଭୁଲ, କମିଯାଏ। ଆମ ଦେଶର କେଉଁ ବନ୍ଦର ଜୁଆରର ସ୍ରୋତ ଯୋଗୁଁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୁଏ? କୋଲକାତା ବନ୍ଦର। କୋଲକାତା ବନ୍ଦର ଜୁଆର ସ୍ରୋତ ଯୋଗୁଁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୁଏ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁଠି ଜଳଭାଗରେ ତରଙ୍ଗ ସୃଷ୍ଟି କରେ? ବାୟୁପ୍ରବାହ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଏମିତି ପାଣି ଥିବ, ଗୋଟେ ବାୟୁ ଆସିକରି ମାଡ଼ ହୋଇଯିବ, ତ ତରଙ୍ଗର କ'ଣ ଏମିତି ଜୁଆର ଭଟ୍ଟା ଆସିବ, ତେଣୁକରି ବାୟୁ ପ୍ରବାହ ଜଳଭାଗରେ ତରଙ୍ଗ ସୃଷ୍ଟି କରେ। ଏଇ ଯେଉଁ ତରଙ୍ଗ ଉଠେ, ପାଣି ଏମିତି ଉପରକୁ ଉଠେ ଭାଙ୍ଗେ, ଉଠେ ଭାଙ୍ଗେ, ଏଇଟାକୁ ତରଙ୍ଗ କୁହାଯାଏ। ତ ବାୟୁଟା ମାଡ଼ ହେଲେ ଏଇଠି ପାଣିଟା ଏମିତି ଉଠେ ପଡ଼େ, ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆମର ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ବାୟୁର ଜଳୀୟ ବାଷ୍ପ କ୍ଷମତା ବଢ଼ିଯାଏ? ବାୟୁର ତାପମାତ୍ରା ବଢ଼ିଲେ ବାୟୁର ଜଳୀୟ ବାଷ୍ପ କ୍ଷମତା ବଢ଼ିଯାଏ। କେଉଁ ତିଥିରେ ଲଘୁ ଜୁଆର ସୃଷ୍ଟି ହୁଏ? ଲଘୁ ଜୁଆର ଅଷ୍ଟମୀ ତିଥିରେ, ମାନେ ଅଳ୍ପ ଜୁଆର ସୃଷ୍ଟି ହୁଏ। କାହିଁକିନା ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଉ ଅମାବାସ୍ୟାରେ ଅଧିକ ବଡ଼ ଜୁଆର ସୃଷ୍ଟି ହୁଏ, କିନ୍ତୁ ଅଷ୍ଟମୀ ତିଥିରେ ଛୋଟ ଜୁଆର ଥାଏ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ତିଥିରେ ସମୁଦ୍ରରେ ପ୍ରବଳ ଜୁଆର ସୃଷ୍ଟି ହୁଏ? ଅମାବାସ୍ୟା ଆଉ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ। ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଶକ୍ତି ନେଇକରି ଚନ୍ଦ୍ରର ଆକର୍ଷଣ ଶକ୍ତି ଅଧିକା ଜୁଆର ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ବାୟୁମଣ୍ଡଳରେ ଥିବା ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କାହାକୁ ଆଶ୍ରୟ କରି ଘନୀଭୂତ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ତୁଷାର କଣାରେ ପରିଣତ ହୁଏ? ଧୂଳି କଣାକୁ ଆଶ୍ରୟ କରି ଘନୀଭୂତ ଜଳୀୟ ବାଷ୍ପ ତୁଷାର କଣାରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା, ଚନ୍ଦ୍ର ଓ ସୂର୍ଯ୍ୟର ମିଳିତ ଆକର୍ଷଣ ହେତୁ ସମୁଦ୍ରରେ କି ପ୍ରକାର ସ୍ରୋତ ସଞ୍ଚାଳନ ହୋଇଥାଏ? ଗୁରୁ ଜୁଆର, ଅର୍ଥାତ୍ ବଡ଼ ଜୁଆର। ସମୁଦ୍ର ଉପକୂଳ ଅଞ୍ଚଳର ଜଳବାୟୁ କାହା ଦ୍ୱାରା ବିଶେଷ ଭାବେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇଥାଏ? ସାମୁଦ୍ରିକ ସ୍ରୋତ ଦ୍ୱାରା। କେଉଁଠି ଏକ ଜାଳେନୀ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ ନୁହେଁ କହିଛି? କୋଇଲା, ପେଟ୍ରୋଲିୟମ, ପ୍ରାକୃତିକ ଗ୍ୟାସ୍, ଆକୁ ଆମେ ଜାଳିକି ରୋଷେଇ କରୁଛେ, କିନ୍ତୁ ଲୁହାକୁ ଜାଳେନୀ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ ନୁହେଁ। କେଉଁଠି ଏକ ଜାଳେନୀ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ ଅଟେ? ତ କୋଇଲାଟା ଗୋଟେ ଜାଳେନୀ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ ଅଟେ, କିନ୍ତୁ ବକ୍ସାଇଟ୍, ସୁନା, ଲୁହା ଏସବୁ କ'ଣ ଗୋଟେ ଧାତୁ, ଆକୁ ଆମେ ଜାଳିକିରି ରୋଷେଇ କରୁ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାରେ ଥିବା ପୃଥିବୀର ଖଣିର ଗଭୀରତା କେତେ? ଏହି ଖଣିର ଗଭୀରତା ହେଉଛି 4 କିଲୋମିଟର। ପୃଥିବୀର ଯେଉଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଗଭୀର ଖଣି ଅଛି ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାରେ, 4 କିଲୋମିଟର ବ୍ୟାପୀ ଏହି ଖଣିଟି ଖୋଳା ଯାଉଛି। କେଉଁ ସାମୁଦ୍ରିକ ସ୍ରୋତ ଯୋଗୁଁ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା ପୂର୍ବ ଉପକୂଳ ଉଷ୍ଣ ଓ ଆର୍ଦ୍ର ରହେ? ତ ଏହା ଉପସାଗରୀୟ ସ୍ରୋତ ଯୋଗୁଁ ଆମର ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ପୂର୍ବ ଉପକୂଳ ଉଷ୍ଣ ଆଉ ଆର୍ଦ୍ର। ଅର୍ଦ୍ଧତରଳ ମାଗ୍ନାରୁ କେଉଁ ଶିଳା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ? ଆଗ୍ନେୟ ଶିଳା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ଭୂତକ୍ର ଶିଳାକୁ କେତେ ଶ୍ରେଣୀରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି? ଭୂତକ୍ର ଶିଳାକୁ 3 ଭାଗରେ। କୋର୍, ମାଣ୍ଟାଲ ଯେଉଁ ରହିଛି ଆମର, ତାପରେ ଆମର ଯେଉଁ ଉପରି ଭାଗ ରହିଛି
भूतकर तले थिबा तरल बा अर्ध तरल शिला को कौन कहुए ताको आग्नेय शिला कहुए। सीएल केउथरे गठित सिलिका और आल्युमिनियम रे। सिलिका मैग्नेशियम गठित स्तर को कौन कहुए यहाँ को निफे बोलिकी कहुए। यहाँ मन रखिए यहाँ बारंबार प्रश्न क्वेश्चन विभिन्न प्रकार परीक्षा आसए। केउंटी निश्रबज आग्नेयगिरी शिलार एक उदाहरण मार्बल। ग्रानाइट केउं शिलार अंतर्भुक्त अंतर्भेदी आग्नेय शिला ता भितर रही है। अंतर्भुक्ति आग्नेय शिला कला पड़ी जाए। पृथ्वीर सबुठारु भितर थिबा स्तर को कौन कहुए पृथ्वीर सबुठारु भितर थिबा स्तर को पृथ्वी एमती अच्छी तार स्तर स्तर होकर थाए ताको कोर मांटाल ये कहुए ताको कोर कहुए। भूतकर तलक थिबा स्तर को कौन कहुए ताको मांटाल बोलिकी कहुए थाए। भूतकर तल स्तर को मांटाल कहुए थाए। महादेश तले थिबा भूतक प्राय केते गभीरता पर्यंत विस्तृत 50 किलोमीटर गभीरता पर्यंत विस्तृत। पृथ्वीर मोट घनफल केते भाग भूतक रही 0.5 भाग 0.5 अर्थात 100 भाग 0.5 जी अंश हम से अंश भूतक रही। निम्न तो केउं प्रकार शिलार विभिन्न प्राणी और उद्भिदंग मृत देहर अवशिष्टांश बा जीवाश्म संचित हो रही है स्तरीभूत शिला। ए शिलाटी स्तर स्तर होकर आसता है तो एथिरे मृतदेहर अवशिष्ट और जीवाश्म संचित होकर रही है। ताजमहल केउं शिलार गठित होता है रूपांतरित शिला अर्थात जो धला शिलाटी मार्बल शिला ताहा होची गोटे रूपांतरित शिला। पृथ्वीर व्यासार्धर दैर्घ्य केते 6371 किलोमीटर। देखो आपण मानकर ए क्लास टी समस्त प्रकार प्रवेशिका नियुक्तिमूलक परीक्षा जो थे कि आपण मानकर भूगोल प्रश्न आसो से समस्त परीक्षा उपयोगी अटे। क्लास टी भल लगी वीडियो को लाइक करूँ और चैनल को सब्सक्राइब करूँ परवर्ती क्लास गुड़िक देखापी। आउ कि गुड़े प्रश्न अच्छी आम बर्तमान ताको आलोचना करवा। तो ये आम भूगोल कम्प्लीटली केते गुड़े सब्जेक्टिव क्वेश्चन डिस्कसन सर तो नेक्स्ट आम चाइल्ड डेवलपमेंट पेडागोजी ता सहित आम जो भूगोल शिक्षा मनोविज्ञान रही से संपर्कित क्लास करवा। केउं धातुरे निफे स्तर गठित निकेल और फेरस धातुरे। पृथ्वीर गभीरतम खनि केउं देश अच्छी दक्षिण आफ्रिकार। यार गभीरता केते 4 किलोमीटर। मांटाल बा मध्यमंडल केते गभीरता पर्यंत विस्तृत 29 किलोमीटर पर्यंत विस्तृत। पृथ्वीर मोट घनफल केते भाग मांटाल 16 भाग मांटाल। कोर बा केन्द्र मंडल व्यासार्ध प्राय केते किलोमीटर 35 किलोमीटर। केउंटी एक द्वितीय श्रेणी भूमिरूप मही सोपान। प्रथमटा हूँ प्रथम हूँ महादेश द्वितीय हूँ मही सोपान तृतीय हूँ महासागर। परवर्ती प्रश्न देखा पृथ्वीर गभीरतम स्तर को कौन कहुए कोर कहुए। महादेश में केउं भूमिरूपटी देखा जाए नहीं प्रश्न देती नहीं तो ये मही सोपान देखा महादेश में कौन देखा जाए ना मही सोपान देखा जाए ना कहीं समतल भूमि माटी पर्वत माटी मालभूमि माटी कि मही सोपानटा कौट देखा जाए ना मही सोपानटा आमर देखा जाए समुद्र रे देखा जाए। सुना पेट्रोलियम कोयला प्रत्येक कहार अंतर्भुक्त खनिजर अंतर्भुक्त। केउंटी एक तृतीय श्रेणी भूमिरूप नुहे निमज्जित नदीगंड उपत्यका त्रिकोणभूमि मालभूमि। मालभूमिटा गोटे तृतीय श्रेणी भूमिरूप नुहे। केउंटी बाह्य शक्ति अंतर्भुक्त नुहे प्रश्न देती नुहे प्रश्न ठीक से पढ़ा दरकार। पर्वत आ गठन एटा बाह्य शक्ति नुहे किंतु भूतल जल पवन हिमवाह एगुड़िक बाह्य शक्ति गोटे स्थान अन्य स्थान को परिचालन होता है किंतु पर्वत गोटे स्थान ही स्थिर रही है। केउं स्तरटी पृथ्वीर सबुठारु पतला स्तर भूतक अर्थात पृथ्वीर प्रथम उपर स्तर बा चमड़ा तोक कहले चमड़ा को बुझाई थाए तेणुक प्रथम स्तर को कहुए पृथ्वीर सबुठारु पतला स्तर और प्रथम स्तर। निम्नोक्त केउं महादेशटी अंगारालैंडर अंतर्भुक्त आफ्रिका महादेश। आग्नेयशिला छोट छोट खंड हो निम्नभूमि जमा हेले कौन हुए केउंथिरे परिणत हुए अवक्षिप्त शिला। अवक्षिप्त शिला अत्यधिक चाप और ताप प्रभाव में केउंथिरे परिणत हुए रूपांतरित शिला। अस्मर अर्थ कौन अस्मर अर्थ शिला जमी अस्ममंडल आम कहे तेणुक शिलामंडल क्या कहुई थाए। तैल अनुसंधान इंजीनियर मैंने केते किलोमीटर गभीरता पर्यंत गात खोलुंट 6 किलोमीटर पर्यंत। अस्ममंडल भूपृष्ठर प्राय केते गभीरता पर्यंत विस्तृत 200 किलोमीटर गभीरता पर्यंत विस्तृत। भूमिकंप केन्द्र केते प्रकार तरंग सृष्टि हुए 3 प्रकार तरंग सृष्टि हुए। पृथ्वीर मोट घनफल केते भाग कोर 83 भाग होची कोर। महासागर तले थिबा भूतकर मोटेई प्राय केते किलोमीटर मोटेई प्राय 5 किलोमीटर। दुईटी च्युतिर मध्यवर्ती अंश दबी जाए केउंटी सृष्टि हुए यहाँ ग्रस्त उपत्यका सृष्टि हुए। अर्थात जमी जो थाए आमर पहाड़ जो थाए
च्युति अर्थात गोटे कौन हुए एमती भांगी जाए आ गोटे एमती हो जाए तो सेठी कौन हुए ग्रस्त उपत्यका सृष्टि होता है। थियोरी क्लास से सब कम्प्लीटली पढ़ा। तो यहाँ होता है आपर जियोग्राफी केते गुड़िए ऑब्जेक्टिव क्वेश्चन एवं ब्रीफली डिस्कसन यही क्लास आपर समस्त प्रकार प्रवेशिका नियुक्तिमूलक और पाठ्यक्रम निमंते उद्दिष्ट अटे। भिडियोटी भल लगी भिडियोटी को लाइक करेंगे और चैनल को सब्सक्राइब करेंगे। परवर्ती प्रश्न आलोचना करवा। परवर्ती प्रश्न आमर रही 321 नंबर पर्वत ढालू हिमबाह द्वारा सृष्ट आराम चौकी सदृश भूमि रूप को कौन कहुए या सर्फ कहुए। हिमबाह कहले आमर जो बरफ रही बरफ द्वारा जो आराम चौकी माने चौकी चेयर भाया जो सृष्टि होता है कौन कहुए सर्फ कहुए। क्रांति वृत्त और मेरु वृत्त मध्यवर्ती तापमंडल को कौन कहुए नातिशीतोष्ण मंडल कहुए। तापमात्रा तारतम्य जो पृथ्वी पृष्ठ केतोटी तापमंडल सृष्टि होती 3टी तापमंडल सृष्टि होती। क्यों जलप्रपात पृथ्वीर उच्चतम जलप्रपात ताहा होची एंजेल जलप्रपात माने सबुठार उच्चतम स्थान रू माने पड़ुछि पानी। निम्नोक्त पर्वत गुड़िक मध्य कौटा गोटे स्तूप पर्वत सातपुरा रॉकी आल्प्स आंडीज नुहे सातपुराटा गोटे स्तूप पर्वत। केउ अक्षांश अंतर्गत स्थान दक्षिण नातिशीतोष्ण मंडल अंतर्भुक्त अवस्थित 45 डिग्री उत्तर अक्षांश स्थान। समुद्र पतन केते उच्चतार विस्तीर्ण समप्राय भूमि को समतल भूमि कहुए। 300 मीटर बा कम उच्चतार अवस्थित विस्तीर्ण समान बा समतल भूमि को कहुए कौन ताहाको समतल भूमि कहुए। हिममंडल केते डिग्री समक्षरेखा मध्य अवस्थित 66.5 ରୁ 90 डिग्री अर्थात आपड़ एमती जो भूगोल को देखी तो ये 66 डिग्री रू जो 90.5 रही यही स्थान को कौन कहुए हिममंडल कहुए। 66 ରୁ 90 मध्य अवस्थित भूपृष्ठ लाभा क्रमे जमा हो क्यों पर्वत सृष्टि हुए आग्नेय पर्वत सृष्टि हुए। आग्नेयगिरी उद्गीकरण होता है जो लाभा जमा होता है आग्नेय पर्वत सृष्टि होता है। केउंटी पृथ्वीर त्वरित चलन जो होई न थाए भूचलन होता है भूमिगत होता है अग्नि उद्गीकरण होता है। त्वरित चलन कहले हठात सांगे सांगे चलन जो किंतु पर्वत गठन होई न था पर्वत गठन धीरे धीरे समय लगी होता है। 20 डिग्री समकेरेखा अंतर्गत स्थान गुड़ी क्यों तापमंडल अंतर्गत ग्रीष्ममंडल अंतर्गत। क्यों नदीटी ग्रस्त उपत्यका दे प्रवाहित होती नर्मदा नदी मध्य प्रदेश में नर्मदा नदीटी ग्रस्त उपत्यका दे प्रवाहित होती। वर्षक मध्य तापमात्रा क्रमशः ह्रास वृद्धि को कौन कहुए ताहाको वार्षिक ताप चक्र बोलिकी कहुए। उत्तर अमेरिका क्यों पुरातन भूखंडर अंश थिला अंगारालैंड भूमिकंप उत्पत्ति स्थल को कौन कहुए केन्द्र कहुए। अशोकराकृति ह्रद क्योंठी देखा जाए नदी उपत्यका देखा जाए। भूपृष्ठ संगृहित सौररश्मिर परिमाण को कौन कहुए सौरावी ताप कहुए अर्थात जो सौररश्मि आसी था संगृहित होता है सौरावी ताप कहुए। शक्ति संग्रह और शक्ति विकिरण मध्य समता रखा को कौन कहुए ताप बजेट कहुए। जमीक बजेट आमर पैसा लेन देन उपर आमर बजेट आकलन करा ठीक से शक्ति संग्रह और विकिरण शक्ति आसवा ता विकिरण हवा को कौन कहुए समता रखा को ताप बजेट कहुए। 23 उत्तर 23 दक्षिण समाक्षरेखा मध्यवर्ती अंचल क्यों तापमंडल अवस्थित एठारे उष्म तापमंडल अवस्थित अटे। जमी जो भूगोलक 23 डिग्री हाफ मध्य एपटे उत्तर और दक्षिण उभय कौन उष्ममंडल अवस्थित सूर्य किरण सीधाड़क पड़ता है। आम प्रतिदिन अनुभव कर उष्णता को कौन कहुए वायुमंडल तापमात्रा कहुए। तो यहाँ होता आपर जियोग्राफी केते गुड़े प्रश्न और तार उत्तर आलोचना क्लास भल लगी भिडियो को लाइक करेंगे चैनल को सब्सक्राइब करेंगे। यही पाठ्यक्रमटी आप समस्त प्रकार पाठ्यक्रम नियुक्ति और प्रवेशमूलक परीक्षा उपयोगी जो कि आपंकर जियोग्राफी प्रश्न आसूँ। चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करेंगे।